बोलो नखत सिद्ध स्वामी जी महाराज की। गाई नाखूं भाई। वाह साहब। क्या हूँ थाने ही पूछूं, मैं माता बहना रे तो मैं ताती उकाळी लागूं हूँ। क्यों इताल तो माता बहना री भीड़ घणी ही। पण आने तो हूँ बा काई के गर्मी में ताती उकाळी ला दे तो केड़ी लागे। बोलो सच्चे दरबार की। Hello, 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 hello. तो आ छावली दादो भगता श्री दादो नखत बना री है। ई कलयुग में दादो भगता श्री दादो नखत बना रा परचा अपरंपार है। जका नखत बना रे बारे में जाण गया, जका रा बेड़ा वास्तव में पार है। और बियां जको ध्यावे जका रा देव है, कोई आ ई केवे है। पण वास्तव में चमत्कार नहीं, नमस्कार है। सोलंकिया रा राजपूतां रा घर हा बठे, एक मिनट संदीप जी, 16 ही घर हा। जकी टेम भगता श्री दादो और नखत बना प्रगटिया जकी टेम में। पण मोटा मोटा महानगरां रा ही नाम को जाणे नहीं, पण चारणवाळो फेमस हुई गयो, क्योंकि चमत्कार ने लोग नमस्कार करे सके। तो ये कलयुग में बहुत अपरंपार परचा है और भक्त काई गावे। एक तो म्हारे सीताराम जी पंचारिया गावता स्वर्गवास, जठे नखत बना ने कोई जाणे तो बाने सागे सागे सीताराम जी पंचारिया ने जाणे सा, मशहूर गायक है बे मारवाड़ी। तो कवि कल्पना लिखे, एक ऊंची ढाणी ऊजळी और जठे नखत री धाम। जो कोई आवे सच्चे मन सूं, धणी बारो पूरण करे सब काम। चारण वाळो कुण जाणतो, वो छोटो सो रे गाम। कृपा हुई नखतेसर री, धणी रो चार खूंट में नाम। कवि लिखे, चारण वाळो कुण जाणतो, वो छोटो सो गांव। कृपा हुई नखतेसर री जद धणी रो चार खूंट में नाम। और नखत बना रे दो चीजां वर्णित है, वे विशेष है। किसी एक तो ढकण है भाई, हाँ। सुबह शाम कोई दवाई लेवे नहीं, जका रे नखत बना सूट करे कोनी ताराचंद जी। एक मध्यम वर्ग की चीज कोई भक्षण करे तो नखत बना रे और दादो भगता श्री दादे रे सुर डेढा हो जावे। जद कई आ ई केवे, नखत थारे नाम री कोई लोक मरे देखो लाज, डूबेला बुद्धि बायरा ज्यूं जळ में छोटी जाज। तो कवि कल्पना लिखे, हो सिद्ध धोरां वाळी रे, अरे सिद्ध धोरां वाळी धरती रे मांयने रे दूदलिए धोरां रे मांयने। दबावे, तो रात पड़्या घर आवे ओ। सूता ने पी जावे रे नुकरा नाकड़ा हो धणी म्हारा। सूता ने पी जावे रे बेड़ा नाकड़ा। म्हारे राजी बना ने ध्यावे रे म्हारे, तबला ने ध्यावे जरा। अरे दुख मिट जावे ओ, अपनी धरती रो नाथ दिए। अपनी धरती रो नाथ दिए। आज रो जागरण मानियाणा गांव में ट्यूबवेल माथे लाग रियो है। आज रा मुख्य कलाकार राजू भाई खाती, संदीप जी माल्या और अनुराधा योगी बाई और ढोलक बजावे भाई जीतू बीकानेर, पैड बजावे भाई सुभाष। साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद सोनी। और आज रा पूरे टीम रा मुख्य कलाकार बंशीदास जी मान्याना, बहुत ही गुणी आदमी और भगवान रा असीम भक्त। और जितनी भी राम सभा सुण री है, बांरे माथे भगवान री सदा कृपा रहे। और साउंड री और जागरण लगा रिया है, जका ने विशेष धन्यवाद। और म्हारो नाम छोटो सो है भाई बलदेव, पाती गांव है राशीसर। और कवि कल्पना लिखे और कांई अरदास करे। हे म्हारे बालूड़े। बोलो नखत सिद्ध सोहन सिंह महाराज की, बोलिए पवन सुत हनुमान की, भक्त वत्सल भगवान की जय हो।